दिलकश बदन समंदर अंदाज औरतन जा। दिलकश बदन समुंदर अंदाज औरतन जा। चिमकन चिटा किनारा दीदार ऐं निज़ारा। पाणी मथां जिस्म जो तरंदो रहे तरन्नम। चपड़न ते चाहतन जो तरसी पियल तबसम। मिठड़ा मदरत आहिनि ये तूं वॼाए ॼाणी सभु साज़ औरतन जा। ही उस में उगाड़प केॾी हसीन आहे। ही उस में उगाड़प केॾी हसीन आहे। छोलिन जी फैण छोरिन छाती नशीन आहे। अरियां आसमां ऐं हेठां ज़मीन आहे। पल जो रहियो न परदो पाणी कया पई पदरा। रंग राज औरतन जा। वारी बवास जे पई रेती ब रंग जे पई। जेका अची छुए थी छोली सां ॾंग जे पई। ही ज़हर आ ज़रूरत ॾाढो नशो मिठो आ। जंहिं बि ही ॾिठो आ सोई सघे थो सम्झी ही नाज़ औरतन जा। नारेल जे वण खे आहे ॾिसण जी आदत ऐं मर्द खे मुसीबत आहे छुअण जी आदत। छोकिरियुनि चितनि खे आहे कोण जी आदत। कंहिं ते न पवन कड़की से मर्द सभु मरी विया नाराज़ औरतन जा। ही मयाण जे वॻनि मां तलवार जिस्म निकिता ऐं वाउ खे वढण लाइ खंजर जा क़िस्म निकिता। नंगी ख़ज़ां बि निकिती ऐं वण थिया उगाड़ा। ए बेलिबास मौसम नंगा ॿुधा सवासूं आवाज़ औरतन जा। ही जिस्म खुद वॻो आ पंहिंजो असांखे पातल। ही राज़ आहे परखियल ही राज़ आहे ॼातल। ही जिस्म खुद पुराणो आहे लिबास लाथल। पाणी बदन जो बीठियूं साहिल खे सम्झ आई। इंजाम इश्क तुंहिंजो आगाज़ औरतन जा।